जय जोहार संगवारी हो, तो आज के ब्लॉग में स्वागत है। तो सबसे पहली मिले हम माता राम, पूछथन माता राम कैसे आज तिहार नहीं मानत हे? नहीं मानत हे, काल मानबो कहात हे। खेत जावत हन, रोटी पानी धर के लाबे, बासी पानी। अभी ल बना के लेके जाए कर, आखिर ओतको समय रोटी जुड़ाथे, अभी भी रोटी जुड़ाथे, तो का मतलब कि आखिर रोटी च ला खाना है? अच्छा है? हाँ, गरमे गरम रही, कति में टांगे रहिबो, बादर पानी दिखत हे। तो बादर पानी दिखत रही, तो खेत में ओतका समय कमाते रहिबे। त ले दे, मत लाबे। त हमन आ जाबो बिंदास। संगवारी हो, बादर पानी दिखत कहाथे, इतका मौसम है, त पानी गिरही त का करहव खेत में, ऐसे कहिथे त उल्टा कहाथे। त तोर मुड़ ल करके दे कर ना, कागज करके नहीं देत त। हैं? ओ थरहा बर। त ए दे चुकंदर। कैसे? ले हेलो कर दे तो। हेलो। अरे उही म अकेला कहाथे। ओ अरे ओल खुद थरहा मिल गए, ओला टेंशन नहीं है। त वो मंडल परिवार कर हवय थरहा कहाथे। हमरो घर बर फोन करबे तो सम्मान। फोन करे हो नहीं उठाइस मोर फोन ला हो। तो संगवारी हो, मैं देखाथे तुमन ला आज का साग रांधे हवय तेला। साग ह चुरत हे तैसे लगत हे। अब मोर ख्याल से बरबट्टी होना चाहिए। मुनगेच मुनगा खा खा के मैं हो गए हूँ परेशान। त नहीं मानत त खेत जा, फेर कति के रहता है? का चीज? तिहार? त मैं फोन कर रहे हो, नहीं सुने आज तय है? अच्छा, चलाही त तीन तीन ठा मोबाइल है, जान लेके जाए कोल भी ला एक ठा ला। हैं? त फिर कैसे कहा था मोबाइल की के? हैं? नहीं, साग बस। जल्दी खा, जल्दी आओ, जा, पानी गिरही त आ जाओ, ज्यादा टाइम तक मत रुको। ए फनन फनन करथे जबरन इहाँ, वो दुकान में जाए बर एती तेती लइका ल धर, ए कर, ओ कर, उठा उठा, ए कर, ओ कर, बहुत तपथे। तेल बेकार है रे भैया। हाँ। तू ही मन जाबो, हमर लइका ल धरे हन। एला ले, एला जा। कति रे? नहीं है, मैं इसने खा ले, मैं नून मिर्चा वाला हूँ। नहीं लगा मोला कुछ चीज। संगवारी हो, खाना पीना हो गे एकर, अभी मन निकलत हवय खेत, त देवदास असन बैठे हवय, इही है, हैं, देवदास बने हे तैसे। अब मैं बरस करके आ गए, तेला समझदारी नहीं है कि भात उत नहीं दीतिस निकाल के, हैं? आठे कनिहा तय उपास है, त मैं का करंव ओमा? तय रही आठे कनिहा, मैं का करंव? मैं तो नहीं रही सकंव, कैसे का? हैं? त संगवारी देखत हे, एतका एटीट्यूड भरे हे एकर अंदर म कि परेशान करके अभी तक ले नहीं उठत हे। आज बनबे न तैं किशन भगवान, कृष्ण भगवान, लाहा तोर बर मुकुट उकुट, झूलना झूलबे। ह, जा पया म बांध लेन जानबे, डोर ला ए पार ला ओ पार, पानी गिरबे त पानी में नहीं लागे, निकल जा। नहीं, नहीं, वो उसका थे, बाढ़त नहीं जा। ओ, मैं पूछ डरे हूँ। बेटी बरस घसी का देखा भाई, संगवारी हमर बेटी बरस घसी आज। दांते नहीं है, चिकनी जीभ हवय। कोन मेर गिरे हस बेटी? देखा कति लागिस हे। एखा। ओ, इति गिर गिस गे जोर से। आ, आ घुमा ले घुमा। आ। देह में नहीं सुहावय। त 10 रुपया वाला मंगाए कर न बे, नहीं सुहावय त। तोला त कुछु चीज सुहात नहीं आजकल। का हो गे तेल, तहीं जान। तो संगवारी हो, देख सकत हो, ये खाना खावत हवय, त ये विचित्र टाइप के प्राणी ए, अजीब गरीब वाला खाना खाथे ए ह। ये भात में दे सेव दाल ला डारे हवय अउ खात हे, अउ मुनगा अइसे रांधे हवय जो चुरे तक नहीं है। हैं? अतका जल्दबाजी का चीज करिथे तोला? बता ना। का चीज ला खा ले? मैं तो पूरा छोड़े हवे दे, हुर तही है। सुग्घर रांधे रहिते त का होतिस? त तही त खुसरबे किचन घर में, मोला का हे? हैं? मत खुसर। अच्छे बात बने कि त हमेशा सोचत हे। संगवारी हो, सांप ह खुसर गे फिटफिटिया ह, त हे बैठ गे एमेर हुरे बर। ओतका खाथे, कहाँ जाथे एकर पेट म? पचा डरथे कइसे तेन समझ म नइ आवय। हैं? त खाए नइ हों आज कभू, खा। फिटफिटिया अंदर म खुसर गे, तैं जाबे त पता चलही, देख बन चाबही तो तुही ले। त संगवारी हो, हमर घर म इतवार तिहार माने हवय, त सब घर म बइठे हे अपन अपन जगह म। त एक झन बस नइ हे संगवारी हो, गांव चल दे हे तीजा माने ल अभी ल। त लइका ल छोड़ के चल दे हे। तुमन कमेंट करके बताहू संगवारी हो, लइका ल छोड़ना चाहिए कि नहीं। लइका ह नइ दिखत हे, देती दिखत हे। त चीला रोटी बनाए हवय, सब कहत हे, बइठे हवय। अउ कति गा लइका ह? हैं? लइका हवय संगवारी हो, वो चल दे हवय छोड़ के लइका ला। तेला देखा तुमन ह, मैं देखावत हूँ, लइका खेलत हे तेला। अउ रोटी बनाए हवय, चीला रोटी हमर घर, तेनो ल देखावत हूँ मैं ह। छोड़ दे संगवारी हो, एकर दई ह, अब एला छोड़ के चल दे हवय बिचारी ल, तब ले ह ओला गोहरावत हे, है ना बेटी? गोहरावत हस ना अपन दई ल, हैं? सब बइठे बइठे हवय, जान त भात उत खा डरता का, हैं? हेर के दाम खाबे, हैं? खा, खा। त तैं ह त एके बेर खाएस ना। आई, हेरहव कहा तुही हे? हव, हेर के खाबे? आ ना वो। आ। आ भात हेर के देबे, आ। आ जल्दी आ। अउ जल्दी बड़े बाढ़ता है त, ठीक है। जल्दी बड़े बाढ़ता हेर के देबे। हैं? खड़ा हो खगेल सीखे का चीज बर ही लइका है। त संगवारी हो, ई मन ह कोनो खाना पीना ल खान नइ कहत हे, त मैं तुमन ल देखावत हव कतका कन चावल बचे हवय। ए खड़ा होय जब ल सीख गे हवय, तब ल खाली खड़ा होवत हे, गिरत हे बार बार, परेशान करके रख दे हवय हमन ल, न बेटी? त मैं देखात हव तुमन ल संगवारी हो। त अरे, ए गाँव ल आगे तइसे लगत हवय, एला त मैं नइ देखावा कहत रहेंव, तब ओला देखाय ल पड़ गे, एती आगे तय ह। त बहुत सारा साग बाँचे हवय, अउ भात ए दतके बचे हवय संगवारी हो, भात अउ चीला रोटी रांधे रहिस, तेला सब ला खा डरिस हे। हमर यहाँ तिहार मानत हे त दू ठा बस बचे हवय, पूड़ी अतका जजड़, तेला देख सकत ह तुमन ह। अरे वो संझा के बेरा हो गे हे, त माता राम ह कहाँ झोला धर के कहाँ जावत हवे, देखत हव तुमन ह एला, हैं? अउ लइका बर अत्ते अकन खिलौना हे, ओकर बावजूद भी ओहा सिर्फ चांटी ल धरना हे, चांटी ल खेलना हे, अउ रतइन कीरा ला खाना हे। अउ देखत ह झोला ल कइसे करत हे, हैं? स्कूल जाबे वो? गाड़ी चलही, वो भारी पक्की हो गे हे, गाड़ी चलही। देखा त संगवारी हो, कइसे गोठियावत तेला, अउ ओला देखो कइसे करत तेला। ए दे चुकंदर, ओ चुकंदर।